सीताराम, जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो, अउ हम मन बहुत बढ़िया संगवारी। तो देखो अभी दाल के कमाल, उतना टाइम से यार सीटी पड़त रहिस, सीटी पड़त रहिस, पूरा गिरत रहिस। अउ अब मैं, हाँ, अभी सीटी पड़ही त, अभी सीटी पड़ही त एला चपकहूँ कहिके मैं खड़े हूँ तो सीटी नहीं बजत हे, देख सकते हो दाल गिर जाथे। 6 बज के 40 मिनट हो हे। अउ एती भिंडी ला मैं धो के रख दिए हूँ, ये देख। अउ खाना बचे रहिस हे, ये दे, ये दे, आज ज्यादा खाना बन गे रहिस हे, तो बचे हे खाना। सब्जी। ये खट्टा सब्जी है बेटा, ये भिंडी के था, बैंगन और मूली। अतरे से सुंदर भांटा मुरई खुशबू ला बदबू आ रही है ना आते। तो भात साग दोनों बचे हैं, लेकिन ठंडा खाना है तो चिंटू और जीतू बर मैं गरम खाना बनाने वाला हूँ अभी। चढ़ा दे रही हूँ। और नीचे के दीदी मन ह अभी आई हैं गाँव गे रहिस हे वहाँ से, तो बोलत हे कहीं मंदिर जाबो इसे करके। तो जीतू जी मेर अभी मैं बात करे हूँ, और जीतू जी गे हे बिलासपुर, तो वहाँ से आए मोला टाइम हो जाही, तो बोलिस हे कि ठीक है, खाना नहीं बनाबे तभो चलही, ऐसे कहिस हे। और चिंटू ह अभी कुछ देर पहले, मतलब आधा घंटा या 15 मिनट पहले ये चीज़ खाइस हे, पराठा और सेब, तो ओकरो पेट भरे हुए, वो अभी नहीं खाए, महू हर खाए हूँ खाना। मैं 3 बजे असन खाए हूँ खाना, सुबह के पराठा खाए रहूँ का। दिया जला दिए हूँ मैं, हाँ, ये दे, एहू मेर जलाए हूँ। हाँ, दे वाले खंड ला खाली कर रहे हूँ, तो एमा पूरा एमा ला जमा दिए हूँ। चिंटू के पढ़ाई वाले सामान, ओकर खिलौना ला भी यही। चलो ना दीदी के घर में। रुक ना, रुक ना, खाना बना लेना बेटा, खाना उन लोग भी जल्दी बनाएंगे। खाना वाना बना के खा पी के जाबो, इसे कहिन हे। कुछ टाइम हो जाए तो नहीं बनाबे तभो चलही कहत रहिस, लेकिन मैं बना दे रही हूँ भैया। घर के खाना, घर के खाना होथे, है ना। तो फिर आप मन से ना हमन बाद में मिलबो। सीटी बजेगी तो रोते रोते आएंगे। एक बात बता दो, हम मन ला लइका, यहाँ पे बैठो, नीचे जाएंगे थोड़ी देर। फिर वही बात, अभी उन लोग आ रहे हैं गांव से और फिर घर चलो, थोड़ी देर बाद जाएंगे ना। तो ना चढ़ाए हैं तो शुरू शुरू में दो बार ले सीटी पड़िस हे, तो शुरू में पानी हर ज्यादा रहिथे या फिर कुछ तो गिरथे ना, सीटी बजथे ना, तो मैं उठ उठ के जात रहे हूँ ना, ई मेर ले आके हर संग में लेट जात रहे हूँ। और फिर मोबाइल देखत देखत तो फिर दौड़त जात रहे हूँ, तक आ कहिथे, "ओहो, ये कुकर मम्मी को ठीक से मोबाइल भी देखने नहीं देता," ऐसे कहत रहे। तो मोला एकदम हंसी आ गिस हे। अउ हाँ, उनकर पार्सल आए रहिस हे एदे। तो अभी ऐसे तो लेके गइस हे अंशु हा, तो ये पन्नी बर रोवत रहिस हे, दे दे कहिके, तो दे के गे हे, पटपट उहन फोड़त हे। मुझे भी दिखाओ तो। बजा ना। मेरे से नहीं फूटेगा। हाँ, क्यों? क्योंकि मैं छोटी बच्ची हूँ क्या? ये देखो, आप बड़े भैया बन गए हो। यहाँ फोड़ के देखो। यहाँ पर फोड़ो। हाँ। हाँ, बच गया। बच गया ना? तो आप मन से बाद में मिलते हैं। बाय बाय। प्यार से बोलो, ऐसे नहीं बोलते। Bye bye, bye bye. Bye bye. अभी मोर खाना वगैरह रेडी हो चुके हे, मैं भी रेडी हो गई हूँ और चिंटू ला भी रेडी कर दिए हूँ। और मैं और चिंटू थोड़ा से मैचिंग मैचिंग करत हन और जीतू जी के वेट करत हन, वो बस पहुँचने वाला है। आज बिलासपुर गे रहिस हे अपन दूसरा ऑफिस वहाँ, तो रेडी होए के बाद में फिर हमन हा, जीतू जी मतलब आ चुके हे, ऊपर में हे वो, हमन नीचे आ गे हन। फिर हमन ह निकल गे हन मंदिर जाए बर, खोखरा मंदिर। जेन मन जांजगीर के हव, तेन मन ला पता होही, कमेंट करहा, कोन कोन गे रहा दर्शन करे, कोन कोन ला पता है मंदिर के बारे में। अच्छा मंदिर है यहाँ के, फेमस मंदिर है, ऐसे बोले जाथे। तो वहीं आ गे हन हमन ह। और पर्व है तो बहुत ही भीड़ है, मेर ला देख सकत हव, है ना। अउ अभी तो कुछ कम ही है, कोई कोई समय अउ ज़्यादा रहत होही। तो इतना भीड़ है अभी ठीक ठाक है हमर बर। अभी लइका धर के आए हन तो मोर हिसाब से, अउ जीतू जी हर थक के आए हन, मैं भाई के नहीं जा सके रिहिस, ओहू संग म आ रहितिस तो मोर बर थोड़ा से आसानी होतिस। लइका मन ला अइसना जगह में लेके आबे तो पता ही है, है ना, परेशान करथे। तो ये मेर चाउमीन, मंचूरियन ये सब मिलत हे, एती बर पर्स मिलत हे। अउ ये सब मेला के खई मन ला तो आप मन ला पता ही है का का मिलथे। एती बर चूड़ी चाकी बेचात हे, फोटो वगैरह हर चीज़ मिलत हे। फिर ए मेर आगे हमन थोड़ा से आगे मंदिर के पास म, अउ गाड़ी ल थोड़ा से दूर म ही रख के आए हन, काबर कि एती बर गाड़ी नहीं आ सके, भीड़ रहिथे बहुत त। फिर ए मेर नारियल वगैरह सब, फूल उल सब सेट म देवत हे। तो 10-15 रुपया के नॉर्मल रहिस हे, नारियल अगरबत्ती, फिर चुनरी वाला अलग, फिर ओकर बर चुरकी वाला लेबे तेन अलग, ऐसे करके अलग-अलग हिसाब से मिलत रहिस हे। फिर हमन ले के बाद म एदे आ चुके हन मंदिर म। अउ मंदिर बाहर से अच्छा दिखत हे। फिर एदे अभी मंदिर म सब एक साथ पहुँचत हन। अउ चिंटू हर उतरिस, है ना, ओती बर ले बोई के लाए हला, ओह उतरिस अउ एदे ग्रिल म लटकत हे। एती बर बदमाशी शुरू लइका मन के। तो एती बर लाइन लगे ल पड़े हेवय, तो लाइन लगबो सब कोई दर्शन करे बर। तो चिंटू फिर से बोहूँ अइसे कहत हे, तो ओला मैं कहत हूँ, "चल पहली दर्शन कर," अइसे करके। तो अभी तो शुरुआत हे संगवारी हो, अभी कोई परेशान नहीं करत हे, जेन भी करही अभी आगे म करही। अभी आप मन बने रहो वीडियो म अउ माता रानी के दर्शन कर लेवो। ये देखो। तो सबसे पहले आशीर्वाद ले लो, प्रसाद ले लो, जेन भी पूजा के सामग्री लाए हन ओला दे लेबो। ओखर बाद फिर मिलही प्रसाद, फिर प्रणाम कर लेबो। ओखर बाद फिर थोड़ा से परिक्रमा करबो अउ आप मन ला मंदिर के नज़ारा दिखाबो। दिन के आते ना तो अउ अच्छा से समझ में आतिस। एती बर ना पीछे म तालाब हे संगवारी हो, दिखाहूँ अभी मैं आप मन ला। देखो खिड़की के साइड से थोड़ा सा दिखत रहिस हे। तो सबसे पहले तो माता रानी के परिक्रमा करबो, तो बगल साइड से भी मतलब थोड़ा से ओपन हे, तो ये साइड से भी दिखत रहिस हे। ये देखो, अब तालाब ला मैं दिखात हूँ। चुप ना बेटा, चुप ना, चुप ना। तो एमा ना कमल भी खिलत हे, बतात रहिस हे अंशु। बेटा आवाज डालने दो प्लीज। चिंटू कहाँ है? चिंटू, चिंटू कहाँ है? अरे जा ना, हाथ पकड़ना, भाग गया, घूम के आता है। ले गया, ले गया। कहाँ? कैसा लड़का है रे? भाग गया कह के ये उल्टा आ रहा है उसको छोड़ के। पापा को छोड़ के ताला मार जाएंगे। क्या? कैसे चिंटू गुम गया था चिंटू अभी तो, है ना? ताला मार के आएंगे इसके पापा के पास, बोल रही है आंटी। चिंटू हर भागत हे कहिके अंशु ल छोड़ के आत रहिस हे, तहन तो मोला एकदम तुरंत से याद आ गिस हे, तो सब कोई तो ए मेर हे, अउ ये दुनों लइका के पता नहीं है कहिके फिर देखे हंव। तो फिर चिंटू अई कति आत रहिस हे, एती बर परेशान करना एखर शुरू हो गए। जैसे ही हमन मंदिर से निकले हन संगवारी हो, तो आगे हे मंगइया मन ह मांगत रहिस हे, तो एक झन आइस तहन दूसरइया आइस, अउ तहन फिर मैं अकबका गे हंव, चिंटू हर दो त दो, अउ मैं ह अब चेत गे हंव कि मंदिर जाओ, कहीं भी जाओ, अब अपन पर्स म चिल्हर पैसा मैं जरूर लेके रखहूँ, अइसे करके। तो एती बर मोर लइका ह बगिया गिस मोर बर कि तैं नइ देथच, नइ देथच, नइ देथच। भगवान जी तोला माफ नइ करे, है ना बेटा? हम गरीब लोगों की मदद नहीं करते। ले दे के भुलवार के दादा, मैं लेके आए हंव एती बर। कालिंदेश्वरम। वाओ। दो मुझे, दो मुझे मोबाइल। थोड़ा से मंदिर के बाहर म बैठे हन, चिंटू मोला दे रहिस हे सजा, भिखारी मन ला तैं पैसा नहीं दे हस, अइसे कहिके ओकर सजा मिले रहिस मोला बोहे के, तो ओला बोहे रहे हंव। फिर हमन ह आए हन जोत, अंशु मन जोत जलवाए हे ना, तो ओही ल देखे बर। फिर मैं ह रहे हंव बाहर म एला बोही के, काबर कि अंदर म बहुत ज़्यादा गरम रहिथे, तो एला लेके नहीं गे हंव मैं ह, तो बाहर म वेट करे हन, फिर आइन हे, तो नीचे आए हन, चिल्हर करवात हन पैसा के, अउ फिर पैसा के चिल्हर मिल जाही, तो फिर सबे झन ला बांटबो, है ना? तब तो होही ना चिंटू खुश, है ना? चिंटू खुश होएगा ना, हैप्पी होएगा? नो। हाँ? नो। क्यों? आप तो बोले थे देने के लिए, तो हम दे रहे हैं। तो फिर चिल्हर मिल गिस हे, तो फिर मैं कहत हंव, "चल अब बांट तैं हा, तोला देना रहिस ना, बहुत एकदम मोला परेशान करे हस पूरा टाइम," अइसे कहिके। तो फिर, "नहीं, आप दो, आप दो," कहे लगिस। अब देहे बर लजावत हे। तो फिर अइसने कोनो बेरा ए करथे बहुत ज़्यादा। एकर डैड आए रहतिस तो मोला थोड़ा से आसानी होतिस, तो ओह नहीं आइस हे। अउ एखर कर ह बिगड़ गिस हे कोन मेर ले, जब मैं ह एमन ला पैसा नहीं दिए हंव, तेन मेर ले। तो भाई मोर पास पैसा नहीं रहिस हे चिल्हर पैसा, तो मैं हा कैसे करतेंव, है ना, ओतका ले समझत नहीं रहिस हे, चलो ओती ले आ जाइन त फिर देबो कहिके। तो ये मोर सजा देवत रहिस हे, यही आपकी सजा है, आप ऐसे कहिके। और कभी कभी ना एखर से शरीफ, एखर से अच्छा इंसान, अच्छा लइका, लइका कहे जाए, कोई नहीं है संगवारी हो, इतना अच्छा है कभी कभी। और कभी कभी ना परेशान कर देथे। अभी 8 बज के 37 मिनट हो गए। पंखा ल बंद कर सकते, चिंटू फिर चालू कर देथे गा। देखा तेरा डोरीमोन खेला, कैप्टन अमेरिका, ये दे स्पाइडरमैन, अउ एला लेवाय रहिस हे। ये दे, अउ कहाथे कि अब इसका तबीयत ठीक नहीं है, इसका तबीयत खराब हो गया, डोरीमोन को मैं बाहर खिलाने ले जाऊँ कहाथे। तो मैं कहता ले जा भाई। ये देखो ठंड बढ़ गई है ती, ये दे जीतू जी ये दू ठो ओढ़ के सोए रहिस हे। अब मैं पंखा ल बंद करवा दिए रहे और एकर खांसी ठीक नहीं होथे। खुसर खुसर खुसर। अउ मत जा, मत जा कहे हंव, तब बोले अपन डैड संग रहिबे, तै मत जा अइसे कहे हंव, तब बोल गे रहिस हे, अउ परेशान करिस हे यार मोला। आप तो अब भी करो तो करो, ऐसे वाले हो, रोने लग जाते हो। सबके सामने में सब चिंटू को बैड बोलेंगे तो मुझे अच्छा लगेगा क्या, बताओ? रात को हमन मेला से आए के बाद म, मतलब मंदिर से आए के बाद म खाना नहीं खाए रहे हन, भूख नहीं लगिस हे, तो वही भात बच गे रहिस हे। फिर हमन ह, मतलब हमर उठत ले जीतू जी ह ओ भात ला ना फ्राई कर दे रहिस हे, तल दिए रहिस हे, तो फिर हमन ह खाथन बघारे भात। और तब तक जीतू जी के जाए के टाइम हो गिस हे, तो फिर वो ह अपन ऑफिस जात हे। और देखो फूल भी आहे बेचाए बर। इला हमन देखत हन मस्त, एती बर गुड़िया भी मस्त रंगोली बना। फिर आगे हन नीचे म थोड़ा से, और नीचे से फिर ऊपर आए हन, तब चिंटू वीडियो बनाए। भैया अपना मुंह छुपा ले है, देखो नीचे जा ले है। कैसे कैसे बोलता है? ये देख, ये देख, ये गाय, ये मेला ले अच्छा करे। लड़के ने लेवाया है, बोल दो। कैप्टन अमेरिका और डोरीमोन। और ये देखो, तो मेरा जब भी चिंटू बदमाशी करे ना घर में रहन, तो नानू है ना बदमाशी करत है, जैसे कि के ना तोर वीडियो बनात हो, तोर वीडियो बनात हो, सब झन ला देखाहूँ, ऐसे कहि के ना ए करे, त इसने चिंटू ला आदत हो गे, त ऊ ह ना अंश के वीडियो बनात हो कहिथे, जब वो बदमाशी करथे त। अभी मैं बेडशीट ला चेंज करत हूँ, अभी अउ बड़ा कन घर के बूता बचे। संगवारी हो, आप मन से फिर मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।